السلام عليكم ورحمة الله وبركاته. स्टेज पर तशरीफ फरमा हमारे नेशनल सदर एम के फैजी साहब, रियासती सदर अली जनाब अब्दुल मजीद साहब और बी के कामले साहब, इसी तरह मुअज्जज मेहमान जो स्टेज पर रौनक अफरोज है, उसी के साथ साथ हमारे शहर मैसूर शहीद मिल्लत टीपू सुल्तान की सरजमीन से ताल्लुक रखने वाले एक एक फर्द का मैं तहदिल से शुक्रिया अदा करता हूँ। आज आप अवामी इख्तदार कॉन्फ्रेंस में तशरीफ लाकर एसडीपी के एक एक कैडर का आपने हौसला बुलंद कर दिया और मौजूदा दौर में भारत की हुकूमत को ये पैगाम आपने दे दिया कि अब भारत में कोई डरने वाला नहीं, कोई घबराने वाला नहीं। हम सिर्फ और सिर्फ डरते हैं तो अपने खालिक और मालिक अल्लाह से डरते हैं। चाहे तुम जितने साजिश कर लो, हम डरने वाले नहीं हैं। ये इंकलाबी सरजमीन शहीद मिल्लत की खून से सींचने वाली सरजमीन आज एक चप्पे चप्पे मशरिक से लेकर मगरिब तक, शुमाल से लेकर जुनूब तक भारत के हर मजलूम तक ये पैगाम पहुंचाना चाहती है। इंशाल्लाह भारत के हर मजलूम को अब डर निकालने की जरूरत है, इसलिए कि अब मुतबादिल के दौर पर आज सोशल डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडिया पूरे भारत में फैल चुकी है। आज से हम अपना डर निकाल देंगे, खौफ निकाल देंगे। मैं आपको एक लतीफा सुनाता हूँ। आपने बहुत सारे गर्म तकरीरें सुनी, बहुत सारी ठंडी तकरीरें सुनी, मैं आपको एक लतीफा सुनाता हूँ। अब तक हमने अपने सरों पर किसको बिठा रखा था? मुल्ला नसीरुद्दीन एक बड़े आदमी गुजरे हैं, उनको उनके उनके खदे ने एक मर्तबा रिक्वेस्ट किया कि जनाब मैं छत पर चढ़ना चाहता हूँ। मुल्ला नसीरुद्दीन ने बहुत समझाया, खदे को छत पर नहीं बिठाया जाता, लेकिन खदे का इसरार था कि बार बार खदे इसरार कर रहा था कि मुझे छत पर बिठाया जाए। मुल्ला नसीरुद्दीन समझा रहे थे कि खदे का मकाम छत पर नहीं है, लेकिन मुल्ला नसीरुद्दीन खदे के इसरार से मायूस होकर खदे को छत पर चढ़ा दिया। खदे ने सबसे पहले एक काम किया, सबसे पहले लात मार के मुल्ला नसीरुद्दीन को नीचे गिराया, फिर उसके बाद छत को डैमेज करके खुद नीचे गिर पड़ा। यही हाल कांग्रेस का है, यही कांग्रेस के लोगों का है। मुसलमानों, दलितों, आदिवासियों, हमने इन्हीं खदों को अपने सर पर बिठा रखा था, जिसकी वजह से ये बैठकर पहले तो इन्होंने हमें नीचे उतारा, हमारे नौजवानों को सलाखों में बंद किया, हमें जलील और रुसवा किया। उसके बाद आज आप देख रहे हैं 70 साल की कांग्रेस जो कहती थी कि हमारा सूरज तुलू हुआ है, गुरूप नहीं हो सकता, आज सिर्फ पूरे भारत में 2 स्टेटों में कांग्रेस है। इंशाल्लाह सोशल डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडिया आखिरी जनाजा तुम्हारा उठा कर रहेगी, क्योंकि तुमने हमारे नौजवानों के साथ खेला है, हमारी बच्चियों के साथ खेला है, हमारे मुस्तकबिल के साथ खेला है। हम तुम्हें नहीं छोड़ेंगे। आज से हमने अपना घर बना लिया है, इंशाल्लाह इस घर को हम बरकरार रखेंगे, बनाएंगे और इसे परवान चढ़ाएंगे, चप्पे चप्पे में इसकी गूंज को, इसकी आवाज को हम पहुंचाएंगे। मैं आपसे पूछना चाहता हूँ, हमारी पार्टियां, हमारे एसडीपी में इस तरह के दौड़ने वाले खड़े नहीं है जो चंद पैसों को लेकर दौड़ जाते हैं, हमारी कौम की ओट लेकर दूसरी पार्टियों में बिक जाते हैं। हमारी सोशल डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडिया ऐसे खदों को नहीं बनाती। हमारी पार्टी ऐसे मैदान सियासत के शहसवार देती है जो मैदान सियासत में एक लीडर, बेखौफ बेबाक लीडर बनकर कौम की आवाज उठाकर असेंबलियों में जो जालिम बैठे हैं उनकी आंखों में आंख डालकर आपके हुकूक छीन कर ला सके। ऐसे शहसवारों के पैदा करने का नाम सोशल डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडिया। मैं आप पूछना चाहता हूँ शहर मैसूर के एक एक नौजवान से जो मेरी बात सुन रहा है, आप बताएं जब हमारा नबी शाफी महशर खातिमुन नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की शान में
नुपुर शर्मा ने गुस्ताखी की, बताओ उस वक्त रास्ते पर कौन था? अरे बताओ उस वक्त रास्ते पर कौन था जब हमारे बच्चों के हिजाब का मसला आया? बताओ रास्ते पर कौन उतर कर बच्चों के हक बात कर रहा था? जब हमारे नौजवानों की लिंचिंग की जा रही थी, उस वक्त बताओ रास्ते पर उतर कर इस कौम के लिए आवाज उठाने वाला कौन था? मैं पूछना चाहता हूँ, तुम्हारे बच्चों के लिए हम आते हैं, हमारी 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 लेडीज के लिए, हिजाब के लिए हम आते हैं, अब बताओ आउट किसका हक है, इस्तेदार पर जाना किसका हक है? मैं पूछना चाहता हूँ हमारे शहर के एमएलए साहब से और रियासत कर्नाटका के मुसलमान एमएलए से, जब रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की शान में गुस्ताखी की गई, कहां थे तुम लोग? कहां छप गए थे? हिजाब का मसला आया, कहां थे तुम लोग? सिर्फ तुम्हारा सदर डीके सुकुमार कहता है कोई हिजाब के बारे में बात नहीं कर सकता, तो तुम्हारी जबाने गुम हो गई थी। लेकिन एसटीपी उस वक्त रास्ते पर थी। अभी चंद दिन पहले ईडी ने हजरत राहुल गांधी को क्या उठा के बंद कर दिया? हमारे यहाँ के एमएलए तनवीर सेठ साहब भी जाके जिंदाबाद मुर्दाबाद के नारे लगाते हैं। मैं पूछना चाहता हूँ, कल कयामत के दिन शाफी मेहशर के हाथ से तुम्हें जाम पीना है या राहुल गांधी की तुम्हें सिफारिश होनी है? बताओ कौन देगा इसका जवाब? क्या हमारा इस्लाम, क्या हम इस मुल्क में अपने इस्लाम का मजाक उड़ाने के लिए आए? अपनी लेडीज बच्चियों का हिजाब उतारने के लिए आए? क्या हम इस मुल्क में हमारे नौजवानों बच्चों की लिंचिंग के लिए यहां पर तमाशा देखते हुए बैठे हैं? अब वक्त है शहीद मिल्लत टीपू सुल्तान की सरजमीन से ताल्लुक रखने वाले मेरे नौजवान दोस्तों, मेरी माँ बहनों, मेरे बुजुर्गों, अब वक्त है खड़े होने का। खड़े हो जाओ अपने हक के लिए, अपने मसाजिद के लिए, अपने मदारिस के लिए, अपने इबादत गाहों के लिए, दलित बच्चों की इज्जत के लिए, हमारे क्रिश्चियन भाइयों के गिरजाघरों के लिए, हर एक के लिए। अगर कोई आवाज उठा सकता है, बताओ वो कौन सी पार्टी है जो आवाज उठा सकती है? अरे जोर से बताओ। अब मैं पूछना चाहता हूँ, इख्तदार के नशे में चूर जो दिल्ली की सत्ता पर बैठे हैं, मैं उनसे पूछना चाहता हूँ, श्रीलंका पड़ोसी मुल्क के प्रधानमंत्री से तुम्हें सबक सीखना चाहिए, जिस राजपक्षे ने ये कहा था कि मैं श्रीलंका को इस्लामी मुक्त, हिजाब मुक्त, पद पर मदरसा मुक्त, मसाजिद मुक्त श्रीलंका बनाऊंगा, लेकिन अल्लाह हमारा ईमान है आपके डंडे में आवाज नहीं होती, लेकिन ये जरूर काम करता है। मैं इस मुल्क के प्राइम मिनिस्टर से जालिम से कहना चाहता हूँ, मेरे अल्लाह की लाठी तुम पर भी आने वाली है। जब कभी फिरौन आता है, अल्लाह जरूर हक के लिए मूसा पैदा करते हैं। इस वक्त अगर बीजेपी, आरएसएस, बजरंग दल, विश्व हिंदू परिषद आई है, ना हक की शक्ल में, अल्लाह ने इसी सर जमीन में, शहीद मिल्लत की जमीन में, भारत में जो हमारे बुजुर्गों का भारत है, जिसको हमारे बुजुर्गों ने खून से सचा है, उस भारत में अल्लाह ने पूरी मशरूम कौम के लिए एक इंसाफ की पार्टी दी है। उस पार्टी का नाम सोशल डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडिया है। इतना कहकर मैं अपनी बात खत्म करता हूँ। मैं तुम्हें कहना चाहता हूँ, ये तुम्हारी पार्टी है, मेरी पार्टी है, हर मजलूम की पार्टी है, आने वाले हर बच्चे की पार्टी है, हर दीनदार की पार्टी है, हर दलित की पार्टी है, हर क्रिश्चियन, हर मराठी की पार्टी है, हर इंसान पसंद की पार्टी है। इतना कहकर मैं अपनी बात खत्म करता हूँ। जय एसडीपीआई, जय भारत। अस्सलाम वालेकुम। कर्नाटका स्टेट कमेटी मेंबर जनाब मौलाना नूरुद्दीन फारूकी साहब का शुक्रिया अदा करते हुए एसडीपी कर्नाटका स्टेट जनरल सेक्रेटरी जनाब अब्दुल लतीफ साहब को दावत देता हूं कि वो पोडियम पर तशरीफ लाएं। जिंदाबाद, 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 सोशल
डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडिया मैसूर जिला समिति वत आयोजित जनाधिकार समावेश वेदिकेलिरुवंतह राष्ट्रीय राज्य जिला समितिया नेतारे वेदिके मुंभागदल्लिरुवंतह शहीद मिल्लत टिप्पु सुल्तान मंडिन मकळु सोशल डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडिया कर्नाटक आरु कड़े बृहत् जनाधिकार समावेश हमको अदर मंगलूर दावणगेरे नोगी इवत सांस्कृतिक नगर मैसूर नड़ीता इन बागलकोटे अदे रीति गुलबर्ग अदे रीति बेंगलूर सहस्रार मंदिर सीरिक ಇದೇ ರೀತಿಯ ಜನಾಧಿಕಾರ ಸಮಾವೇಶವನ್ನು ನಾವು ಮಾಡಲಿದ್ದೇವೆ ಇಲ್ಲಿ ಬ್ಯಾಕ್ಟಾಪ್ ಅನ್ನು ಕಾಣ್ತಾ ಇದೆ ಜನಾಧಿಕಾರ ಏನು ಜನಾಧಿಕಾರ ಅಂತ ಹೇಳಿದ್ರೆ ಭಾರತ ದೇಶದಲ್ಲಿ ನಾವು ಪ್ರಜೆಗಳಿಂದ ಪ್ರಜೆಗಳಿಗಾಗಿ ಪ್ರಜೆಗಳಿಗೋಸ್ಕರ ಇರುವಂತಹ ಒಂದು ಸುಂದರ ವ್ಯವಸ್ಥೆಯಡಿ ನಾವು ಜೀವನವನ್ನು ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೀವಿ ನಾವು ಪ್ರಜೆಗಳಿಂದ ಮತದಾನದ ಮುಖಾಂತರ ಆಗಿಯಾದಂತ ಆ ವ್ಯಕ್ತಿಗಳನ್ನು ನಾವು ಜನಪ್ರತಿನಿಧಿಗಳು ಅಂತ ಕರೆಕೊಳ್ತೀವಿ ಆ ಜನಪ್ರತಿನಿಧಿಗಳು ನಮ್ಮ ಸಮಸ್ಯೆಯನ್ನ ಆಯಾ ಸದನಕ್ಕೆ ಹೋಗಿ ಅಲ್ಲಿ ಚರ್ಚೆಯನ್ನು ಮಾಡಿ ಅದಕ್ಕೆ ಪರಿಹಾರವನ್ನ ಕಂಡುಕೊಳ್ಳಬೇಕಾದದ್ದು ಅವರ ಜವಾಬ್ದಾರಿಯಾಗಿರುತ್ತದೆ ಆ ಜನಪ್ರತಿನಿಧಿ ಯಾವತ್ತು ಅಧಿಕಾರವನ್ನ ಮತದಾರರ ಪ್ರಭುಗಳ ಮೇಲೆ ಚಲಾಯಿಸಲಿಕ್ಕಿಲ್ಲ ಮತದಾರರ ಮುಖಾಂತರ ಒಬ್ಬ ಆಯ್ಕೆಯಾದಂತಹ ಒಂದು ಜನಪ್ರತಿನಿಧಿ ಮಾತ್ರ ಆಗಿರ್ತಾನೆ ಆದರೆ ಈ ದೇಶದಲ್ಲಿ ಈ ರಾಜ್ಯದಲ್ಲಿ ತದ್ವಿರುದ್ಧವಾಗಿ ನಡೀತಾ ಇದೆ ಅಧಿಕಾರವನ್ನ ಚಲಾಯಿಸುವಂತಹ ವ್ಯಕ್ತಿ ಜನಪ್ರತಿನಿಧಿ ಆದರೆ ಇಲ್ಲಿ ಒಂದು ಕಡೆಯಲ್ಲಿ ಮತದಾರರ ಪ್ರಭುಗಳು ಇಲ್ಲಿ ಗುಲಾಮರಾಗಿದ್ದಾರೆ ಆ ಜನಪ್ರತಿನಿಧಿಗಳನ್ನ ತಿದ್ದುವಂತಹ ಕೆಲಸಗಳನ್ನು ನಾವು ಮಾಡಬೇಕಾಗಿದೆ ಆ ಜನಪ್ರತಿನಿಧಿಗಳು ತಪ್ಪು ಮಾಡಿದಾಗ ಆ ತಪ್ಪನ್ನ ಅವರಿಗೆ ತಿಳಿ ಹೇಳಿ ಇನ್ನು ಮುಂದಕ್ಕೆ ಆ ರೀತಿ ತಪ್ಪುಗಳು ಸಂಭವಿಸಬಾರದು ಅಂತ ಹೇಳಿ ಅವರ ತಿದ್ದುವಂತಹ ಜವಾಬ್ದಾರಿ ಈ ಜನತೆ ಮೇಲಿದೆ ಭ್ರಷ್ಟಾಚಾರ ಮಾಡಿದಾಗ ಅವರನ್ನ ಕೇಳುವಂತಹ ಜವಾಬ್ದಾರಿ ಈ ದೇಶದ ಪ್ರಜೆಗಳ ಮೇಲಿದೆ ಆ ಅಧಿಕಾರ ಜನರ ಮೇಲಿರುತ್ತದೆ ಅದೇ ರೀತಿ ಅನೈತಿಕ ಚಟುವಟಿಕೆಗಳಾಗಿಯಾದಾಗ ಆ ಜನಪ್ರತಿನಿಧಿಯ ಕೊಳದ ಪಟ್ಟಿಯನ್ನು ಹಿಡಿದುಕೊಂಡು ಅವರಿಗೆ ಕಪಾಳ ಮೋಕ್ಷ ಮಾಡುವಂತಹ ಜವಾಬ್ದಾರಿ ಈ ದೇಶದ ಮತದಾರರ ಕೈಯಲ್ಲಿದೆ ಅನ್ನುವುದನ್ನ ನಾವು ಅರ್ಥ ಮಾಡಿಕೊಳ್ಳಬೇಕಾಗಿದೆ ಪ್ರಜೆಗಳಿಗಿರುವಂತಹ ಅಧಿಕಾರವನ್ನು ದುರುಪಯೋಗ ಮಾಡಿಕೊಂಡು ತಾವು ಅಧಿಕಾರವನ್ನ ಚಲಾಯಿಸುವಾಗ ಆ ಅಧಿಕಾರವನ್ನು ನಂತರ ದಿನಗಳಲ್ಲಿ ತಮ್ಮ ಮಕ್ಕಳಿಗೆ ಒಮ್ಮಕ್ಕಳಿಗೆ ನೀಡಿದಾಗ ಅದನ್ನ ಅವರನ್ನು ಬದಲಾಯಿಸುವಂತ ಅಧಿಕಾರ ಅದು ಇಲ್ಲಿ ಮತದಾರರ ಕೈಯಲ್ಲಿರಬೇಕಾಗಿದೆ ಜನರ ಕಟ್ಟಿದಂತಹ ತೆರಿಗೆ ಹಣದಲ್ಲಿ ಅವರ ಆಶಯ ಜೀವನವನ್ನು ಮಾಡುವಾಗ ಅವರನ್ನ ಅದಕ್ಕೆ ಬೇಕಾದ ತಕ್ಕದಾದಂತಹ ಪ್ರತಿಭಟನೆ ಮಾಡುವಂತಹ ಜವಾಬ್ದಾರಿ ಅದು ಮತದಾರರ ಕೈಯಲ್ಲಿದೆ ಈ ಜವಾಬ್ದಾರಿಯ ಜಾಗೃತಿಯನ್ನ ಮೂಡಿಸಲಿಕ್ಕಾಗುತ್ತದೆ ಸೋಷಿಯಲ್ ಡೆಮೋಕ್ರೆಟಿಕ್ ಪಾರ್ಟಿ ಆಫ್ ಇಂಡಿಯಾ ಕರ್ನಾಟಕದ ಆರು ಕಡೆಗಳಲ್ಲಿ ಗ್ರಾಮೀಣ ಜನಾಧಿಕಾರ ಸಮಾವೇಶವನ್ನ ಮಾಡ್ತಾ ಇರುವಂತ ಇಲ್ಲಿ ನಾವು ಆರಿಸಿಕೊಂಡಿರುವಂತಹ ಜನಪ್ರತಿನಿಧಿಗಳು ಸಂತೆಯಲ್ಲಿ ಎಮ್ಮೆ ಕೋಣಗಳು ಮಾರಾಟ ಆಗುವ ರೀತಿಯಲ್ಲಿ ವಿಧಾನಸೌಧದಲ್ಲಿ ಮಾರಾಟ ಆಗ್ತಾ ಇದೆ ಆ ವ್ಯಕ್ತಿಗಳು ನಮ್ಮ ತೆರಿಗೆ ಹಣವನ್ನ ಅವರು ಅದನ್ನು ಭ್ರಷ್ಟಾಚಾರದ ಮುಖಾಂತರ ಕಲಿತಾ ಇದ್ದ ನಮಗೆ ಕೇಳಿ 40% ಇವತ್ತು ಇಲ್ಲಿ ಭ್ರಷ್ಟಾಚಾರ ನಡೀತಾ ಇದೆ ಅಂತ ಹೇಳಿ ಇಲ್ಲಿ ಯಾರು ಯಾವ ಚರ್ಚೆಗಳು ನಡೀಬೇಕಿತ್ತು ವಿಧಾನಸೌಧದಲ್ಲಿ ಒಂದು ಇವತ್ತು ರೈತರು ಆತ್ಮಹತ್ಯೆಯನ್ನು ಮಾಡಿಕೊಳ್ತಾ ಇದ್ದಾರೆ 2019-20 ಸುಮಾರು 1076 ಮಂದಿ ರೈತರು ಆತ್ಮಹತ್ಯೆಯನ್ನು ಮಾಡಿಕೊಂಡ್ರು 2020-21 ಸುಮಾರು 746 ಮಂದಿ ರೈತರು ಆತ್ಮಹತ್ಯೆಯನ್ನು ಮಾಡಿಕೊಂಡ್ರು ಆದ್ರೆ ಯಾವುದೇ ಚರ್ಚೆಗಳು ಮಾಧ್ಯಮಗಳಲ್ಲಾಗಿರ್ಲಿ ಅಥವಾ ವಿಧಾನಸೌಧದಲ್ಲಾಗಿರ್ಲಿ ಇದರ ಬಗ್ಗೆ ಚರ್ಚೆಯನ್ನ ಮಾಡಲಿಲ್ಲ ಹಸಿವಿನ ಸಮಸ್ಯೆ ಇದೆ ಆಹಾರ ಸುರಕ್ಷತೆ ಮತ್ತು ಗುಣಮಟ್ಟದ
ಅಧಿಕಾರ ಬಿಡುಗಡೆ ಮಾಡಿದಂತ ದೊಡ್ಡ ರಾಜ್ಯಗಳ ಪಟ್ಟಿಯಲ್ಲಿ ಕರ್ನಾಟಕಕ್ಕೆ ಆರನೇ ಸ್ಥಾನದಿಂದ ಒಂಬತ್ತನೇ ಸ್ಥಾನಕ್ಕೆ ಕುಸಿದಿದೆ ಅನ್ನುವಂತ ಒಂದು ದುರಂತ ಸತ್ಯವನ್ನು ಒಪ್ಪಿಕೊಳ್ಳಬೇಕಾಗಿದೆ. ಭಾರತ 107 ದೇಶಗಳ ಪೈಕಿ 94ನೇ ಸ್ಥಾನದಲ್ಲಿದ್ದು ಈಗ 116 ದೇಶಗಳ ಪಟ್ಟಿಯಲ್ಲಿ 101ನೇ ಸ್ಥಾನಕ್ಕೆ ಕುಸಿದಿದೆ. 28 ಎಂಪಿಗಳನ್ನು ನಾವು ಇಲ್ಲಿಂದ ಕಳಿಸಿದ್ದೀವಿ. ನಾವು ಕೆಲವು ಎಂಪಿಗಳು ನಾಯಿಗಳ ವಿಚಾರದಲ್ಲಿ ಒಂದು ಪಿಎಚ್ಡಿ ಮಾಡಲಿಕ್ಕೆ ಹೊರಟಿದ್ದಾರೆ. ನಾವು ಕಳಿಸಿದ್ದು ಇಲ್ಲಿನ ಎಂಪಿಗಳನ್ನ ನಾಯಿಗಳ ಬಗ್ಗೆ ಚರ್ಚೆ ಮಾಡಲಿಕ್ಕೆಲ್ಲ, ನಾಯಿಗಳ ಬಗ್ಗೆ ಅವರ ನಾಯಿಗಳಿಗೆ ಹೆಸರಿಡಲಿಕ್ಕೆಲ್ಲ. ಇಲ್ಲ ಎಂಎಲ್ಎ ಬೇಕು, ಆ ಪ್ರತಾಪ ಸಿಂಹ ತಿಳ್ಕೊಳ್ಬೇಕು. ಪ್ರತಾಪ ಸಿಂಹನ್ನು ನಾವು ಆಯ್ಕೆ ಮಾಡಿ ಕಳಿಸಿದ್ದು ನಾಯಿಗಳಿಗೆ ನಿನ್ನ ಮನೆಯಲ್ಲಿ ಹೆಸರಿಟ್ಟು ಕೊಡ್ಲಿಕ್ಕೆಲ್ಲ, ಏನ್ ಬೇಕಾದ್ರೆ ಹೆಸರಿಟ್ಟು. ಆದ್ರೆ ನಮ್ಮ ಸಮಸ್ಯೆಯನ್ನ ಪರಿಹಾರ ಮಾಡಿಕೊಳ್ಳಬೇಕು ಅಂತ ಹೇಳಿ ಈ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಎಚ್ಚರಿಕೆಯನ್ನು ಸಹ ಕೊಟ್ಟಿದ್ದ. ಬಡತನ ಇಲ್ಲಿ 31 ಜಿಲ್ಲೆಗಳಲ್ಲಿ ಕೇವಲ 5 ಜಿಲ್ಲೆಗಳು ಮಾತ್ರ ಶ್ರೀಮಂತ ಪಟ್ಟಿಯಲ್ಲಿದೆ. ಸುಮಾರು 26 ಜಿಲ್ಲೆಗಳು ಬಡತನ ರೇಖೆಗಿಂತಲೂ ಕೆಳಗಿದೆ. ಯಾದಗಿರಿ ಅಂತ ಜಿಲ್ಲೆ, ದೊಡ್ಡ ಜಿಲ್ಲೆ, ಇವತ್ತು ಬಡತನ ಪಟ್ಟಿಯಲ್ಲಿ ಮೊದಲ ಸ್ಥಾನವನ್ನು ಪಡೆದುಕೊಂಡಿದೆ. ಅದೇ ರೀತಿಯಲ್ಲಿ ಸಾವಿರಾರು ಲಕ್ಷಾಂತ ಜನರು ಇವತ್ತು ಸ್ಲಮ್ಗಳಲ್ಲಿ ವಾಸವನ್ನ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ, ನಿರ್ವಹಿಸಿದರಿದ್ದಾರೆ, ಹಸಿರಿಂದ ಬಳಲುತ್ತಿರುವಂತ ವ್ಯಕ್ತಿಗಳಿದ್ದಾರೆ. ಇವರ ಬಗ್ಗೆ ಯಾವುದೇ ಚರ್ಚೆಗಳು ಇವತ್ತು ನಡೆಯುತ್ತಾ ಇಲ್ಲ. ಇಲ್ಲಿರುವಂತ 224 ಎಂಎಲ್ಎಗಳು ಅವರ ಜವಾಬ್ದಾರಿಯನ್ನ ಮರೆತು ಇವತ್ತು ಅವರ ಅಧಿಕಾರವನ್ನ ಜನರ ಮೇಲೆ ಚಲಾಯಿಸ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಈ ವ್ಯವಸ್ಥೆಯನ್ನ ನಾವು ಸರಿಪಡಿಸಬೇಕಾಗಿದೆ. ಸದನದಲ್ಲಿ ಚರ್ಚೆ ಆಗುತ್ತಿರುವಂತದ್ದು ಮತದಾನ ನಿಷೇಧ ಕಾಯ್ದೆ ಒಟ್ಟಾಗಿರ್ತದೆ, ಗೋಹತ್ಯೆ ನಿಷೇಧ ಕಾಯ್ದೆ ಒಟ್ಟಾಗಿರ್ತದೆ, ಆದಿವಾಸಿಗಳ ಹಕ್ಕುಗಳು ಕಸಿದುಕೊಳ್ಳುವಂತಹ ಹೊಸ ನಿಯಮಗಳು ಒಟ್ಟಾಗಿರ್ತದೆ, ಸರ್ಕಾರಿ ಆಸ್ತಿಗಳ ರಾಷ್ಟ್ರೀಯ ನಗರಿಗಳ ನೀತಿ ಒಟ್ಟಾಗಿರ್ತದೆ. ಆದರೆ ಯಾವುದೇ ಜನಸಾಮಾನ್ಯರ ಸಮಸ್ಯೆಗಳ ಬಗ್ಗೆ ಅಲ್ಲಿ ಚರ್ಚೆಗಳಾಗ್ತಾ ಇಲ್ಲ. ಇಲ್ಲಿ ದೇಶ ರಾಜಕೀಯದ ಮುಖಾಂತರ ಇಲ್ಲಿ ದೇಶವನ್ನು ಹಬ್ಬಿಸುವಂತಹ ಒಂದು ಪ್ರಕ್ರಿಯೆಗೆ ಇವತ್ತು ರಾಜಕೀಯ ಪಕ್ಷಗಳು ಹೋಗ್ತಾ ಇದೆ. ಇದಕ್ಕೆ ಕೆಲವು ರಾಯಭಾರಿಗಳನ್ನು ಮಾಡಿಕೊಂಡಿದ್ದಾರೆ ಈಶ್ವರಪ್ಪನಂತಹ, ಅದೇ ಯತ್ನಾಳರಂತಹ ಕೆಲವೊಂದು ಎಂಎಲ್ಎಗಳು ಮಂತ್ರಿಗಳು ಇದಕ್ಕೆ ಪೂರಕವಾದಂತಹ ವಾತಾವರಣ ನಿರ್ಮಾಣ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಬಂಧುಗಳೇ, ಈ ರಾಜ್ಯದಲ್ಲಿ ಭ್ರಷ್ಟಾಚಾರವೇ ಶಿಷ್ಟಾಚಾರದ ದೇಶವನ್ನು ತೊಟ್ಟಿದೆ, ಸೀರ ಶೂನ್ಯತೆಯೇ ಸಭ್ಯತೆಯ ಉಡುಪು ತೊಟ್ಟಿದೆ, ಶೋಷಣೆಯೇ ಸೌಮ್ಯವಾದದ ಸೋಗು ಹಾಕಿದೆ, ಸೆಟೆಯೇ ದಿಟದ ಲಾಂಛನ ಧರಿಸಿದೆ. ಬನ್ನಿ ಸೌಹಾರ್ದತೆಯ ಕನ್ನಡ ನಾಡನ್ನ ನಾವೆಲ್ಲರೂ ಕಟ್ಟೋಣ. ಜೈ ಹಿಂದ್ ಜೈ ಶ್ರೀ. ಎಸ್ಡಿಪಿ ಸ್ಟೇಟ್ ಜನರಲ್ ಸೆಕ್ರೆಟರಿ ಜನಾಬ್ ಅಬ್ದುಲ್ ಲತೀಫ್ ಸಾಬ್ ಕಾ ಶುಕ್ರಿಯಾ ಅದಾ ಕರ್ತೇವೆ. ಕರ್ನಾಟಕ ಸ್ಟೇಟ್ ಜನರಲ್ ಸೆಕ್ರೆಟರಿ ಎಸ್ಡಿಪಿ ಜನಾಬ್ ಅಫ್ಸರ್ ಕುಟ್ಟಿಪೇಟ್ ಸಾಬ್ ಕಾ ದಾವತ್.